चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ याडी जगदंबा देवी सरस्वती सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, राम कृष्ण बजरंगबली, सामद दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, आपणे बंजारा समाजेरो महान संत ब्रह्मचारी रामराव बापू, ओच प्रकार आपणेन सेन कल्पना छ। जनाती पृथ्वी निर्माण हुई, जनाती आपणो बंजारा समाज आय छ। वो बंजारा समाजेमाई भजन कीर्तनेरो नवीन चाली दिशा उगम ते सुरुवात कीदो, सुरुवात हुई, असो गुरुवर्य प्रेमदासी बापू। ओच प्रकार आपण तांडेमाई नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, तरुण मंडळी, मार याडी भेन, से बाहर गामेती आये जकोण से देवतागण, आत बेटे जकोण से पुरुष मंडळी मार देवतागण, मार याडी भेन बेटी जकोण से देवीर स्वरूप, तमनेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आजेरो जो कार्यक्रम जेर निमित्तेती लेमेले छ, आज देखता देखता 13 दन वेगे हमार कैलासवासी रंगूबाई सकाराम पवार याडी जाताणी बापू छ का? हा, रंगूबाई सकाराम पवार याडी जाताणी आज 13 दन वेगे, बापू सुद्धा लारत चलो गो। अब ए पवार परिवारेन 17 दन। वा भाई वा। एकादशी। अच्छा। हा, 17 दन वेगे। वा भाई वा। याडी भाग्यवान र, पुण्यशील र। तो अब कतराई जर के अब याडी सुखमय काही दुःख कोनी हो, पण दुःख छच। एके ठिकाणी संत महात्मा कच, जन्मे आवडा लाभ छेनी, मरणे आवडी हानी छेनी। शेवट दुःख दुःख छ। अब याडी जायरेती ओंदेर पवार परिवारेन, ओंदेर बेटा रोहिदास सकाराम पवार, वामन सकाराम पवार, बेटी छो बेटी, छो बेटी, दी बेटा, दी बेटा, नात्या पोत पवार परिवार, पवार परिवार, एने फार मोटो दुःख वेगो छ। तो मेरे भाइयो, आपण सेरे सामती भगवानेन प्रार्थना करेवाळ छा, भगवान दिसाय सरीको छेनी, पण तमारे हमारे घटे घटे माई छ। करताणी प्रार्थना करा, हे परमात्मा, जे हमारे रंगू याडीर एक जीवात्मा छ, ई देह नास्तिक छ। देह नास्तिक छ, पण मायरो जो आत्मा छ, वो अमर छ। वो आत्मान एक अढळ जागा द, आणि हे जे पवार परिवार छ, एने जो दुःख, ओर बेटान, छो बेटीन, जे दुःख होच, वो दुःख सहन करेर शक्ती द। असे तऱ्हेन म प्रार्थना करू छु। मेरे भाइयो, अब एके ठिकाणी संत महात्मा के, आपण कतराई वर्णन करिया, वो दुःख भरन निकळेनी। से ये जगे माई सेवा तर मळ जावच, पण अब याडी ये पवार परिवारेन बेटावन, बेटीन मळेनी। वो याडी निमित्तेती छोई बेटी आती ती, बोलती ती, जाती ती। आज वो निमत चलो गो, फार दुःखी छ। पण शेवटी माया छ, कारण गुरुवर्य प्रेमदास बापू एके ठिकाणी को, माया तो बापू खूब रवाड, माया तो बापू खूब रवाड, मायार आसू टळेनी। जो हमार गंगू याडीर आठवण बेटीन, बेटान, नात्या पोतेन आये, जुजु आंकी माईन आसरू आवच, दुःख छ। करताणी कच, माया तो बापू खूब रवाड, मायार आसू टळेनी। धरत्री आसमान एक करलो, धरत्री आसमान एक करलो, चलीगी वस्तू पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। एकदा बाळ हाते माईती सुटगो तो पुन्हा मळेनी। करताणी आप्त गोत्र परिवार सेरे सामुती ओ पवार कुटुंबेन, ओ दोई बेटान अतराच केणो छ सेरे सामुती। देख बा, अतरा दन तम थोरसेक याडी रवताणी बेजबाबदार रो। अब तम जबाबदार छो। आज वो छो बेटी फार दुखी छ, तमारे जबाबदारी छ, सण तेवारेन तम वोन लाते रियो। अब याडी चली गई, बाप चले गए, हा, वो आठवण ना आई दियो। असे तऱ्हेती तमने सेन केणो छ। राजा रंक अमीर फकीर चले गए, राजा रंक अमीर फकीर चले गए, तम हम सुद्धा जायवाळ छा, जायवाळ छा। करताणी मेरे भाइयो, म तमने भगवान सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, आणि आपण भजनेन सुरुवात करा। आबेले ताणी आपणे समोर जे बोलो, मार चिरंजीव, संतोष महाराज। भाईयो, म नेहमी भजनेम कूछू, आज म समाजेम देखरो छू, समाज बिगडतो जारो छ, बिगडतो जारो छ। मन पाच बेटा, जेर पैकी तीन मार सोबतच रच, हमेशा तीन सोबतच। ई म उदाहरण का दूछू? अरे, हम बाप बेटा देखाछा, भाई भाई देखाछा, गंजीपार जाग लाभिय, दारूर भट्टीप लाभिय, पण प्रेमदास महाराजेरो घराणो समाज सेवाम लाभिय। सेवाम लाभिय। ई जय। हमारे प्रेमदास बापू आणि वोर लार अंग चार चार मनक्या झील करते ते, दी दी मनक्या झील सिखायेवाळो हमारे परसराम भाई। मेरे भाइयो, जना मन ई केर छ की अरे आपण तमाम से जायवाळ छा, आता काई कायमेर कोई कोनी रेन आय छा, पण एक इतिहास तार समाजेम छ। तो असे तरेती, म तमारो समक्ष म प्रार्थना करू छू, एकदा आपण जोर के साथ जय करा। कशेन, कशे सारू की, अन्नदान तो आपण खालदे, पण उजी परभाती भूक लाग जाय, भूक लाग जाय। पण नामदान एक असो छ, तन मन धनती जर सांभळे, ओमाती एक एक विचार जर लिदे, भजन करन आपण सांभळा, जिंदगी बर्बाद कोनी करा, करतानी मेरे भाई, ओ आता आपल्याला काम आयेवाळ छ। आणि जय कशे सारू करेरो, याडीरो जो जीव आत्मा गो छ, ओ आत्मान एक अडळ जागा मळ आणि पवार परिवार बेटावळ नात्या पोतेन जो दुःख होच, वोन दुःख सहन करेर एक शक्ती मळ जाव। असे तरेर एकदा आपण जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की। कोनी बजारी ती वात वेगी नी? हा, जोर के साथ। मारी याडी परली तो बोलीच कोनी काय। याडी तमार ओळख छ का? देवेती जोर के, आगे चलत है गोली, पीछे है होत है आवाज। एकदा जोर के साथ सेवालाल महाराज की। कोनी उजी कमी कोनी? म का बोलारो छू? का बोलारो छू? आपणे गोदावरी, काय? ढवळकेवाडी, ढवळकेवाडी आजूबाजू जर भूत भुतुडी जपरी भी है, ये जेर नामेती वो परत हात जाव। पण तमार गामेर इतिहास, ढवळकेवाडी आणि गोदावरी तांडा इतिहास, बुजुर्ग लोक तमने कल्पना भी है। ये गामे माई भूत भुतुडी दसेच कोनी दिनो वो हमारे गोविंद नायक। गोविंद नायक, आता जे लाईव्ह है, रामराव बापून लाव, प्रेमदास बापून लाव, लोक दर्शन कर, म सोबते माई छू। मन मालूम था हमार गोविंद नायक है। जना वो लोक उनका बाई पोरीन का, ए बाई, ए भिया, हानू का दर्शन लेरे छो तम? द पिसा द, हानू ठाले हाते दर्शन न लेनो। ई खोट वात छ? नगदी वात छ, खर वात छ। म्हणजे आतरी जाण र ये नगरीमा साधू संतेन लाय। आज आपण देखता देखता देखा कतरा बदल वेगो। हम केन बोलारे छा भूत भूतडीन। समाज बिगडारे छा हम। मेरे भाइयों, आप जागो, जागो, पिढीर विचार करा, समाजेर विचार करा, करतानी एकदा जोर के साथ जय करा, तमारो आशीर्वाद करतानी। सामा दादा की। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, बजरंग बली, सामा दादा, सेवालाल महाराज, सती माता, जगदंबा माता, संत रामराव बापू, वसंतराव नाईक, गुरु प्रेमदास बापू, देवतुल्य गंगू याडी की। बोलो रे भाई सब संतन। राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा। ओ राधा, ओ राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, ओ राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा कृष्ण राधा। कृष्ण, राधा म्हणजे भक्ती, राधा म्हणजे भक्ती, कृष्ण भगवान, राधा कृष्ण राधा, लाल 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 सेवा लाल। एक पृथ्वीरो लाल, एक भीमा धर्मणीरो लाल आणि एक तमारा हमारे माई बेटो जोकोणो लाल। अन ओर ओळख करे सारू, ओर जाण करे सारू, राम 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 सीताराम। म्हणजे रामाला लक्ष लावून सीता, हा, जेर नामेती नामदान छ, आज याडीर नामेती। हा, मेरे भाइयो, शेर यप्र, जना म कधी कधी देखू छु, जना हे असे कार्यक्रम छ, जसो मनक्यारो आयुष्यमान वागच रछ, ओर शेवट, आपण काचा नी शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा म्हणजे काय? समजो तमने ना, शेवटेर कार्यन ओरो साधू संत आणो, धार्मिक कार्यक्रम वेणो म्हणजे गोड वेणो, नतर मुकाबला वच, नतर तमाशा वच, निष्फळ छ। म कोनी केरो, वेद पुराण कच, वेद पुराण। या भजनेबद्दल बापून हमारे बालासाहेब देवराव पवार ढोळकेवाडी एरे सामुती 101 रुपयारो बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। भाइयो, आपणे गामेर खूब प्रेमदास बापू, आपणे घराणे, हमारे बाला, हमारे किशन, हमारे शिवाजी, हमारे वसंत, म्हणजे शे आते राहते व्यंकटी, जे महाराज मंडळी शे, तम शे, तमार प्रेम ये नगरीर। हा, जना ई गोविंद महाराज आपणेन खरोखर एक गाम जना ओळखाई आव, केर नगरी, केर गाम छ, गोविंद महाराज, गोविंद नायकेर। मेरे भाइयो, ई परंपरा आपण टिकावा, समजावा, कारण आपण पिढी बचायेर छ। आज समाज देखता देखता, अरे, आपण काचा 1000 कोस लार जाय लागो, 1000 कोस जाय लागो। केती? ज्ञान ध्यानेती। ढेर पिसा टकाती ढेर आपण भरपूर छा, पण ज्यादा पिसा टका आगाऊ वात सुचावच नी, आगाऊ आपत्ती लावच नी, नाच तमाशा करावच नी, व्यसने सामू ले जावच नी, बर्बादी करच नी, करतानी ओती आपण बचा। हा, मनुष्य देहीचे निदाने, सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावंती दिला। तम दोपेर हावड़े कीर्तन सांभळे वियो। वा, एके अभंगे पे कीर्तन वछ। हा, आज मार समाजेम देखाम दुःख वाटछ। करतानी म तमारो सेवक, जे आपणे रोम रोमे मा सेन सद्बुद्धि देवाळ छ, ओन म प्रार्थना करू छु, प्रार्थना। तन मन धन ती मारू तुकारी, राज रे मा तू व्यवहारी। ये अर्जी ले लो मारी, कृपा कर दो दयाळू सेवा। हे सेवा भाया, सेन सद्बुद्धी दा, हम काळे मातेर मनक्या छा, पाऊल पाऊल चुका छा, करता तरता म अरदास कररे छा, विनंती कररे छा। तन मन। एक वात समजन लेला आपण। भाईयो, मारो बंजारा भाईयो, तम जागो अब। हम जना ये तेरवीर कार्यक्रम लाछा, येर लार उद्देश काई छ? हम खेती कराछा, येर लार उद्देश काई छ? सत्यनारायण कराछा, ओर लार उद्देश। तीर्थधाम कराछा, ओर लार उद्देश। होम यज्ञ कराछा, ओर लार उद्देश। जो ई तेरवी कराछा, येर लार उद्देश। कुणसो उद्देश? समझे तमने, कळो? हा? अरे, जना पंडू राजा देहांत वेगो। पंडू राजा देहांत वेगो। जना वन आढळ जागा छेनी। नारदेर भेट हुई वन। नारद म्हणजे कोण? संत, संत। नारदेर भेट हुई। अन नारदेन को, नारदा, अरे मन एक मारे आत्मान आढळ जागा छेनी। पछ मन पाच बेटा छ, वंदेन संदेश द। धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, की वन तमने राजसूय यज्ञ करेन लगाडो, मारे आत्मान आढळ जागा मळिये। आयो नारद, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव संदेश दिनो की तमार बापेर तमने संदेश छ की ओर आत्मान आढळ जागा मळाय सारू तम राजसूय यज्ञ करो। राजसूय यज्ञ किदे, वंदेर बापेन आढळ जागा मळाय। हमने ई जो, हमार जो जाय हुए आत्मा छ, अरे वन आढळ जागा मळाय सारू भगवानेर नाम गजर रेणो। हा, ओ भाई, आछे विचार लोकुन मळणो। मुकाबला तमाशा, जग बिगाडेर कोनी। जग बिगाडेर कोनी, सावध हो, सावध हो। तम किदे काई न किदे काई, लागत वंदन पापेम घालेर। मग कतरी सांभळो, एक बीड जिल्हा सामू, सात आठ एक भेन र अन एकच भाई र। ओ डोकरी मरगी, ओ सात आठ छोरी आई, मटी वेगी, से वेगो। तिसरो दन वेगो, पाचवी, तिसरो दन वेगो, ते जना ओर भाई भिया, ए भिया, आपण डोकरी कला आपल्याला हारो भरो करगीच, भलाई कतराई खर्चला, पण मुकाबला भला, मुकाबला वाळेन, एखादी बाईन भला, तमाशा बोलायन। जना मन केर छ, तम सुख मनारे छो क दुख? याडी बाप मर जाणो, तम शोक मनारे छो, शोक। वा बंजारा भाईयो, हम कतरा कोस होटे जारे छा। अरे हमारी याडी हमार सारू काई कष्ट लीधी, बाप काई कष्ट लीधो, अन हम शेवटेर क्षणे सुद्धा हम दुःख मना सका नाही। हम शोक मजा मनाव छा, हसी मजार भजन सांभळा छा। म्हणजे कवडा दुःख छे हमार समाजेर माई। अन तमने कुण केवाळो छ? केवाळो चले गे, केवाळो चले गे। करतानी मेरे भाइयो। हेलो, या भजनेबद्दल बापूना हमारे गोविंद काशीराम राठोड, याडीरो भाई, ढवळकेवाडी, इंदूर सामुती 101 रुपया, वसंत सीताराम चव्हाण, धारासूर, इंदूर सामुती 51 रुपया, देवीदास शिवाजी चव्हाण, एकच सेकंद। अच्छा, लिंबाजी टीकाराम राठोड, ढोळकेवाडी, येरे सामुती 101 रुपया असे बापूना सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। मात्रा तडपडीत का कूछू, प्रेमदास बापू चलो गो। आज समाज लारती रोरो छ। मनक्या मनक्यारो काळ, मनक्या मनक्यारो सकाळ छ। मनक्या मनक्यारो काळ, मनक्या मनक्यारो सकाळ छ। ये जगेम सेवा त मळ जाव तमने न। लकलो त म के जाऊं छू। सेवा त मळ जाव। चार वात मळेनी, चार वात। चार वात मळेनी। कुणस वात? याडी चली गी, याडी मळेनी। बाप चलो गो, बाप मळेनी। जीवन चलो गो, जीवन मळेनी। अन चवथ वात कुणस? कने विचार किदे छा तम? चवथ वात कुणस? है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे ना पड़ी। संत मळेनी, संत मळेनी। है जगत में संत, मेरे भाइयो, संत पृथ्वी चाल री। अन संत ई वाक्य हमने कळीच कोनी ते जाजे ताणी। हम केन समज रे छा? भजन केन सांभळ रे छा हम? भजन केन समज रे छा? हा? अरे हम कडेर हेट हेट बोल रे छे ना, सार रात उठो नी तम। अरे राम, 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 राम। मार समाजेर दशा काई वेरी छ, कु वेरो छ। हा? करतानी और सारू। हेलो, हमारे किशन राठोड, गोदावरी तांडा, इंदूर सामुती सुद्धा बापून 101 रुपयारो सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। तन मन धन ती मारू तुकारी। करासरेमा तू व्यवहारी। आरजी वेलो हमारी। आरजी वेलो हमारी रे। ए भिया, ए बाई, ए छोरा, संतेर महिमा कळी काई तमने? कोनी कळी। संत म्हणजे काई तम गंमत समज रे छो तम। कोनी, कोनी। नानक्यास नानक्यास छपचार छ। वो वेळा पर उंदेर याडी बाप मर जाय। नानक्यास नानक्यास छपचार छ ना। वो छपचारेम दशा कस वच? वनवासी वे जावच, भिकारी वे जावच, डकेटी वे जावच, नंगेटी वे जावच। कहा? याडी बाप छेनी करतानी। जो वो छपचारेन याडी बापेर गरज छ, जो तार समाजेन संतेर गरज छ। मानो या मत मानो, समझो या मत समझो। करतानी हम भगवान साम धावाज न करिया, प्रार्थना न करिया, ए याडी, ए भिया, ए छोरा, देर तोन भूक लागरी छ, पण याडीन केणो लागच नी, मन भूक लागरी करतानी। हा, जना तार भूक जाणी है, हम देवे साम धावा करिया, प्रार्थना करिया, ओर मर्जी बेस्या, जना आपणे ओर करपा विया। हम हाक मारेन तयार छेनी, हा, ओर साम धावा करेन तयार छेनी, अन घर बळरो छ न वेळे वावडी खोदिया तो घर कु बनाए? वेळे हाक मारिया तो जम कोनी। करतानी संत के, करा रे बापानो साधन हरीचे, जेनी करणीचे जन्म नव्हे यमाची यातना, ऐसा करा काही। यमेर यातना नव, यम म्हणजे तम आखीती दिटेचो काई? म दकाळ जाऊ छू तमने यम, यम, यम। यम म्हणजे काई? तमार दुखापत, तमार किटकिट, तमारे पा आपत्ती, ये यमेर स्वरूप छ, यमेर स्वरूप छ। ये नाव करतानी निर्गुण तू निराकारी। त्रिशूळ धरता जटाधारी। परधर्म माणूस भिकारी रे। तमारो सेवा, शेरे सांगो परमात्मान, आपणे घटे घटे वसेवाळेन, हूँ प्रार्थना करू छू। नर नारीन आधार देन, अरे भक्तेन काने मकेन, केरी नींद उरे जगान। हे परमात्मा, नर नारीन आधार देद, नर नारीन आधार देद, तारे भक्तेन कानेम के बोले हित, आचे विचार, शेरी नींद जगाद। करतानी युगा युगेती भक्तेन भेटी। प्रेमदास केरो बनायो सृष्टी। भक्त जाणी। भाईयो, म जो आपणे समोर बोलरो छू, जे याडी आपणे आज रंगू याडी चली गी, जेन 17 दन वेगे कोनी, 17 दन वेगे, 17 दन वेगे। आज ओर फक्त मूर्ती आपणे डोळाम देखेन मळछ, फोटोम देखेन मळछ, मूर्ती वडगी, कीर्ती रेगी। पण याडी जताणी संसार प्रपंचेम र, ओताणी तमार हमारो नातो र। याडी, काकी, दादी, फुफी, नानी। पण गटार गंगेशी मिळाली तोही जळगंगा झाली। बरसातेर पाणी पडो, नंदीम गो, नंदीर पाणी समुद्रेम गो, जलमय गो। जो मार याडी, जताणी आपण संसार प्रपंचेम र, ओताणी आपणो नातो र, घर जागेर जाग रेगो, वावर जागेर जाग रेगो, शेत शेवार जागेर जाग रेगो। जो तमाम एक दन जायवाळ छा, करतानी संत के, करा रे बापानो साधन कुणसो? नमो नमो हरि नमो, नमो नमो हरि नमो रे। ए भिया, ए याडी, ए छोरा, मळे हुए जन्मेरो खरो फायदो। ई वात कर दिने तो, पछ कताय गती कोनी, काई लेगो काई कोनी। कीडी, मुंगी, पशु, पक्षी, जीव, जंतु, तमार हमारे मा जर नकळतो तो काई फरक छेनी। म कहाणू करू छु, येन उदाहरण छ, येन पुरावा छ। कुणसो? पशु पक्षीच्या घरी नाही सामुग्री, त्यांची चिंता देव करी। कनाई वो पशु पक्षी ढोला दिटे तम, वावरा दिटे, कनाई भुके मरे, हा? कोनी कोनी शेर करता हरता उच। जना आपण चिंता करिये, जना वो आपण चिंता करिये। दुसर वात, वो भगवाने तम दाण किदे, ओळख किदे, कुणास? 9 मिना 9 दन, ए, 9 मिना 9 दन याडी पेटे माई उपोसो। निर्गुण निराकारी घटे घटे मा वसो। वा भाई वा, भाई वा। करलो भाई विचार तमा किमी मत धासो। ना, याडीर पेटे माई 9 मिना, 9 दन। हा, पण मातो कोनी दुखो, पेट कोनी दुखो, ताव कोनी आयो, सुख स्वरूप दुनिया दिखा दिनो। ई किरपा केर, ई मर्जी केर, हा वोर दाण करिया कोनी, वोर ओळख करिया कोनी। हा, ओ मेरे भाई, जग सारो दुनिया सारी वोरो से खेळ। अरे माई मातरी जो अनमोल दिनो वेळ। हा, बोल भाई, बोल भाई, बोल। चिंतन कर लो, चिंता भगावो, कोनी रे हळहळा हो। जग सारो दुनिया सारी वोरो से खेळ। मरमे माई मातरी जो अनमोल दिनो वेळ। हा, बोल भाई, बोल भाई, बोल। चिंतन कर लो, चिंता भगावो, कोनी रे हळहळा हो। हो, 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 हो। कळगो तो वेगी भक्ती। हा, मेरे भाइयो, गार फिरे आकाशी, चिंत पिल्यापाशी। संसारेम रो, प्रपंचेम रो, भक्ती करे सारू घरदार छोडेर काई गरज छेनी, पण ओरे सामू ध्यान रखाडो, चिंतन करलो, चिंता भगावो, मिट जाय हळहळ। मेरे भाइयो, ओतराज कोनी, अंतर बाहेर रक्षण करो, विचार करन देखो। फूल भरोसो परमात्मारो काळ उबेको। देव ज्योति राम सेवक तमारो विश्वास रे रो पक्को। नमो नमो हरि नमो। ए नमो नमो हरि नमो रे। हो, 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 हो। म जो ई बोल रो छू नी, कुणसे मुद्दे पर कर रो तमने ना, याडी रे नामदानेर मुद्दे पर। नामदान जेन कछ, नामदान करताणी मेरे भाइयो। हेलो। बापून ये भजनेबद्दल जो सप्रेम भेट दिने से भाविक भक्त मंडळी, हमारे माणिक पांडुरंग पवार, पोलीस जमादार ढोलकेवाडी, एरे सामू 51 रुपया, धोंडाबाई माणिक पवार, ढोळकीवाडी, एरी सामुती 51 रुपया। चिरंजीव, हा, चिरंजीव अनिल माणिक पवार, ढोळकीवाडी, एरी सामुती 21 रुपया। रत्नागिरी पोलीस, हा, रत्नागिरी पोलीस, ओरी सामुती 21 रुपया। जयराम केशव राठोड, सीताराम तांडा, आनंदवाडी, एरी सामुती 101 रुपया। विनायक सकाराम पवार, आनंदवाडी, एरी सामुती 101 रुपया। प्रणिता विनायक पवार, आनंदवाडी, एरी सामुती 101 रुपया। ज्ञानू तुळशीराम राठोड, लेंडेगाव, एरी सामुती 51 रुपया। रोहिदास थावरू चव्हाण, खेमानाईक तांडा, देवकतवाडी, एरी सामुती 51 रुपया। दत्ता काशीराम पवार, मालेवाडी, एरी सामुती 21 रुपया। व्यंकटी सोमला पवार, मालेवाडी, एरी सामुती 21 रुपया। रामराव सकाराम पवार, चिम्मा नाईक तांडा, देवकतवाडी, एरी सामुती 21 रुपया। वसंत सीताराम चव्हाण, धारासूर, एरी सामुती 51 रुपया। शिवाजी महाराज पोहंडूर, एरी सामुती 51 रुपया। धारूबाई किसन राठोड, ढवळेवाडी, एरी सामुती 51 रुपया। और साथोसाथ ये छे। हाँ। और ओज प्रकार बळीराम उद्धव चव्हाण, रुई तांडा, एरी सामुती 21 रुपया। ज्ञानू पेमा चव्हाण, ढोळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया। शानूबाई ज्ञानू चव्हाण, ढोळकेवाडी, एरी सामुती 11 रुपया। उत्तम उमाजी राठोड, ढोळकेवाडी, मोटो जमाई, उंदूर सामुती 51 रुपया। सुभाबाई बाबूराव राठोड, पोहंडूर, एरी सामुती 11 रुपया। विमलबाई प्रभू राठोड, ढोळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया। कैलास वामन राठोड, ढोळकेवाडी, ओर सामुती 51 रुपया। देवीदास साहेबराव राठोड, ढोळकेवाडी, एरी सामुती 51 रुपया। विष्णु किशन राठोड, ढोळकेवाडी, ओर सामुती 51 रुपया। रुखाबाई साहेबराव राठोड, ढोळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया। निशाबाई राजेश राठोड, ढोळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया। संगीताबाई देवीदास राठोड, ढोळकेवाडी, उंदेर सामुती 21 रुपया। केशव धनु राठोड, ढोळकेवाडी, 51 रुपया। बाबूराव उमाजी राठोड, ढोळकेवाडी, 21 रुपया। वो साथोसाथ बालाजी पवार, मालेवाडी, एरी सामुती 21 रुपया। साहेबराव पांडुरंग पवार, ढोळकेवाडी, एरी सामुती 51 रुपया। बाबूराव सकाराम राठोड, ढोळकेवाडी, एरी सामुती 51 रुपया। जयराम शिवाजी पवार, ढोळकेवाडी, एरी सामुती 51 रुपया। रितेश मेहरबान जाधव, ढोळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया। गणेश धोंडीराम राठोड, गारगोटी तांडा, कानेगाव, ओर सामुती 51 रुपया। ओ व्यंकटी महाराज, ढोळकेवाडी, एरी सामुती 51 रुपया। विष्णु सकाराम राठोड, विष्णु किसन राठोड, ढोळकेवाडी, ओर सामुती सुद्धा 51 रुपया। असे बापून भजनी मंडळीन सप्रेम भेट देण्याचा धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, आज गुरुवर्य प्रेमदास बापू तमार समाजेर माई 87 वर्ष आयुष्य बिताय, 87 वर्ष, जेर 30,000 भजन छ। म समाजेम काम करतो कतरा कतरा दन वेगे आपणेन कल्पना छ। तमने जवळपास 56 वर्ष म समाजेम काम करू जेन वेगो, 70 वर्ष मार रनिंग छ, 70 वर्ष रनिंग छ। मन काही हन वाटो कोनी वे, माई काढलेरो, आणि बाई मा मनक्या मा नाचेरो, कुदेरो, वाटो कोनी वे, कोनी कोनी, बुडत हे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येतस। मार समाजेरी दशा नव, करताळ म नेहमी कूचू, याडियो, बाईयो, सावध वो, जना मारी याडी भेन बाटी नाकच बाटी, जना वो आटो छाणच, केती छाणच? चाळणी ती चाळणी। देख तमने गुण वतावचू चाळणी। चाळणी काई वतावच? सावध रो कच तम सावध। कुण कच? चाळणी। वो आटो छाणच चाळणी, आचो आचो आटो फेकतच हेट। अन बसका बसका छाती भर काढच। कुण? चाळणी। अन सादळा, जार झाटकच सादळा, बुंडा बुंडा बार काढतच, आचा जार पेटेम रकाडच। म्हणजे कळो काई? अरे चाळणीर विचारेम जर रिया हम, आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, बसका ले छाती पडे रिया। बसका म्हणजे आजेरो स्वरूप मुकाबला, आजेरो स्वरूप तमाशा, आजेरो स्वरूप माईक लेन नाचेरो, सावध रो, छाती लेन पडे रियो तम। काई फायदो कोनी व, काई फायदो कोनी व। सादळार विचार काढो। तमने आचो कळच, बला कळच, जाहीर कळच, अमृत कळच। को बेन मन मन क्या कि बा मन कळेनी करताणी हात ऊपर करो। से वात कळच, कळताणी हम आंधळेर चाल चालाचा। मेरे भाइयो, सावध रो, सादळार विचार रो, वो माई तमारो फायदो छ। अरे बाणीर विचार रकाडो, बाणी घरे माती काडी कचरो झाडन काढच, घर स्वच्छता रकाडच। कळेनी हमनेन? कळच। आज देखता देखता आज हमारा रंगू याडी, रंगू याडी, रंगू याडी, आज 17 दन वेगे, 17 दन वेगे। अन आज ओर नामेरो, आज नामदान आणि अन्नदान, अन्नदान। आज याडीरो गंगा पूजन वेरो छ भजन। आज याडीरो पूजन वेरोच भजन. देखता देखता भरागे सत्र दन. परिवार चलेगी छोडन. करताणी हरिरो चिंतन. साधू संतेर पुरावा छ, वेद पुराणेर पुरावा छ, भाईयो बारकाईती सांभळो। शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणजे काई? अरे ओन आढळ जागा मळच, आढळ जागा मळच। पण शेवटेर कार्यक्रम हानू वलटो सगळं आदर नरकेर खाण वच, हानू वेद पुराणेर शास्त्रेर पुरावा छ। हो, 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 राजा याडी रो गंगापूर। देखता देखता भरागे सत्र दन। परिवार चलेगी छोडन। करताणी हरिरो चिंतन। आहो। सेवालाल महाराज की। आओ, भावी भक्त साधु संत आन। परिवार दिलासो र देन। सेरे साथी हाक मारा दोना। आजवर कार्यक्रमेम कुण छ? तम बेटे छो, कुण छ? भाविक भक्त छो, साधु संत छो, मुकाबलार कार्यक्रमेम आज जागा कोनी लाता। हा, वो लोक जमावच। इतर नाही। तम साधु संत छो, देवेर स्वरूप छो। आओ, भावी भक्त साधु संत आन। परिवार दिलासो र देन। सेरे सावती हाक मारा। करताणी संत के, ऐसी जननी जनिये दर्भ दाता सूर, नहीं तो वाज मत कमावे अपना भला नूर। मुर्गी के पूत घणे आगे पीछे ठाट, कोई लेगी चिल्ली, कोई लेगी बिल्ली, हो गए बाटा बाट। याडी बापेर तेरवीर कार्यक्रमेम मुकाबला बोलायवाळ, तमाशा बोलायवाळ, मुर्गीर खाण छ, कुकडेर खाण छ। मेरे भाइयो, करताणी आज याडी रो गंगापूर। हो, हो, करताणी संत के, ऐसी जननी जनिये धर्म दाता सूर। वो बच्चा वेणो, वो बाल बच्चा वेणो, याडीर बापेर नामे दान सूर वेणो, भगवानेर नाम दान म्हणजे काई? हरि नामेरो दान। ओ मेरे भाइयो, वडगी मूर्ति रेगी लार कीर्ति। वेगी अमर पुण्य भागेती। ओरे नामे फेरो रे अना। वडगी मूर्ति रेगी लार कीर्ति। वेगी अमर पुण्य भागेती। टोपडा रच, पटोपडा, ओपर बी पेरो तम। निकळिये, समजो तम, बार काईती केरो छूं तम। मेरे भाइयों, कारण दुःख वाटच आज। आज प्रेमदास बापू चलो। समाजेर जबाबदारी मारेच, कारण मन वाटच एक एक शब्द बार काईती केणो। हा, काई नाच तमाशा बोलणो, पटोपडा बी पेरेती, अरे बी निकळेनी, ओन जागाच लागच। म्हणजे मारा अर्थ कळो काई? अरे तेरवी पा ये पर काई बोलाया, ऊ पुण्य मळेनी। बी निकळेनी, पुण्य मळेनी। ई समजो या मत समजो। कर कर हजार, कर गजर तारे नामेरो। ज्योति राम केरो कर तारो। जना आपण अनेक दकानी माईती बिजवाई लावचा, बिजवाई पेराचा, अन वोर आवरेज म्हणा जना कचा कोनी रे, काय व्हेरायटी हाजर बडा, अंगाडी कळेनी, अंगाडी कळेनी। जो आज याडी भाग्यवान र, पुण्यवान र, करण आज शेवट करो। जे कार्य, कार्य ऊच, ऊच, करतानी तमाम धायवाचा। मेरे भाइयों, करतानी संत के, क्षणोक्षणी याचा करावा विचार अन तराव पार। ए सामाळो बाई भिया। ए धूड माटीरी काया। ए एक दन जायवाळा वाया रे भिया राम। ए बदलो हरी रो नाम निरा। वाह भाई, वाह भाई, वाह। सामाळो बाई, ए धूड, हो, हो। आपण जायवाळा करतानी काई खायरो, काई पियेरो, कुणी वागेरो, कुणी रेरो। No, no, no. करतानी चूक मत करो। हो, हो, हो। नाम लेती कनाई वाया गेच मनक्या। तीर्थ धाम गेती वाया गेच, सत्संग मारेती वाया गेच, भगवानेर भजन नाम घेती लेती वाया गेच। का वेंडे बणरो तम, का वेंडे? अरे कत तमाशा सामळेती उद्धार हो चुकाई तमारो। हा, मेरे भाइयों, करतानी आज दुःख वाटच की मार समाजेन कना कळिये, मार समाजेन केवाळो कोण? चलेगे, चलेगे, चलेगे। अब सामळो, सामळो। बाबाजीन आई हुई सप्रेम भेट हमारे विठ्ठल किसन राठोड, खेमानाईक तांडा, एरी सामुती 51 रुपया, वामन सकाराम पवार, याडीरो बेटा, एरी सामुती सुद्धा 101 रुपया बाबाजीन सप्रेम भेट दिने छ। और साथोसाथ हमारे प्रभु लक्ष्मण चव्हाण ढवळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया, शंकर गणपती पवार, एरी सामुती सुद्धा 51 रुपया, संतोष शंकर पवार, देवकतवाडी, एरी सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमारे कैलाश संजय चव्हाण ढवळकेवाडी, एरी सामुती 21 रुपया, कविता बालाजी चव्हाण 21 रुपया, मारुती बालाजी राठोड अंजनवाडी, तालुका पालम, एरी सामुती सुद्धा 51 रुपया, बंडू तुकाराम पवार ढवळकेवाडी 51 रुपया, मीराबाई रुस्तुम राठोड ढवळकेवाडी 21 रुपया, रुस्तुम गोविंद राठोड ढवळकेवाडी 21 रुपया, गोविंद काशीराम राठोड याडीरो भाई, एरी सामुती सुद्धा 51 रुपया, उत्तम लक्ष्मण चव्हाण ढवळकेवाडी 21 रुपया, सुमनबाई पंडित चव्हाण ढवळकेवाडी 21 रुपया, लक्ष्मीबाई संजय चव्हाण ढवळकेवाडी 21 रुपया, अनिताबाई विनायक चव्हाण एरी सामुती सुद्धा 21 रुपया। और साथोसाथ ज्ञानोबा सोमला चव्हाण, तबला वादक, ढोलकेवाडी, येर सामुती सुद्धा 21 रुपयार बाबाजीन सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, एक बात आपण विचार करा, आपण केना काचा भडा आये जनाई काही सोबतीम कोनी लाय, आणि गे जनाई बी वात खरची, आये जना काही लाय काय आपण? काही कोनी लाय, आणि गे जना काही कोनी लाय। कोनी? आता भुलेम छो तम, आता 84 फेरेम छो, आताच। अरे आये जना बी लाय छा, भाईयो सांभळो तम, आये जना बी लाय छा, आणि जारे जना बी ले जारे छा। आपण केना के मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। वेगो? कोनी, कोनी। आये जना काही लाय बस आपण। आये जना काही लाय। अरे आये जना हम जेर जेर भाग्य लाय, भाग्य, भाग्य। ई छोरी बडा गरीबेर, आज क्लास 1 अधिकारीन चली गी। आपण काय काचा वेळा, काय छोरी भाग्येर मोठो, क्लास 1 अधिकारीन चली गी। ई छोरा बडा काले दाड मार्ग साल नोकरी करतो तो, आज अधिकारी बणगो, डॉक्टर बणगो, मास्तर बणगो, वकील बणगो, पुलिस चीफ साहेब, पीए साहेब बणगो, अरे आमदार, खासदार, मंत्री बणगो, पंतप्रधान बणगो, अरे शेतकरी बणगो, मजूरदार बणगो, कती पेवाळ, कती अधोगती पडेवाळ बणगे। ई कसो? कर्म जन भाग्य, भाग्य कसा? भाग्य, ई वेगो, आये जना लायचो कोण? सावध रो, गे जना ले जारे छा। गे जना काही ले जारे छा? मालम तमने ना? जो भगवान तमने 90 वर्ष, 80, 100 वर्ष आयुष्य दिनो, येरे माई हम आचो या पेला काही कर्म किदे, ई कर्म हमारे सोबत। तम कियो महाराज, कर्म कोण दिटो, म तमने दकळ जाऊं छू। आपण सोबत ले जारे छो कोण? एक छोरा, एक छोरी, जलमते बरोबर राजा घर जलमच। आयतच माडी, आयतच गाडी, आयतच जोडी, पिसा, नाना, सोनो, चांदी, कुणसी वातेर कमी छेनी। अब वो जलमे जकोण छोरा छोरी राजा घर, कुणसे देवेर भक्ती किदे, काही दान पुण्य किदे, करतानी गाडी, जोडी, बंगला, माडी, हवेली से वात मळी। आणि एक छोरा, एक छोरी गरीबे घर जलमे, रेन छेनी घर, पेरेन छेनी कपडा, खायेन छेनी बाटी, ये कुणसे देवेर चोरी किदे? येंदेन काही कारण? हा, ये काही पाप करिया? येन एकच कारण छ, उ कुणसो? मागील पुण्य हार पुढे नाहीशी ना, दर्शन झाली आज एक वेळा। ए भिया, ए बाई, ए छोरा, ई योग आज तमने मळो छ। कारण ए सांभळो बाई भिया। हो, हो, हो। भजन म्हणजे काही? अरे मातो दुखेल लगो, ताव लगो, पेट दुखेल लगो, दवाखाने में जाया, गोळी इंजेक्शन ले लिया, बीमारी नीट कर लिया, पण मन जर बिगड़ गो तो ओरो दवाखानो कुणसो? ओरो दवाखानो हरिनाम, ओरो दवाखानो सत्संग, ओरो दवाखानो आछे विचार। अरे सावध हो, जागो, जागो, जागो। हो, हो। राजा रतन सिंह छोरी मीराबाई काई वेंडी रे? राजा छोरी रे। सोनो, नानो, पिसा, गाडी, माडी, हवेली। सत्संग बाई, भगवानेरो भजन कीधी। आज मीराबाई, मीराबाई वेगी। मेरे भाइयो, वो गौड़ बंगाल देशरो गोपीचंद राजा, वो काई वेंडो रे? जेर कन गौड़ बंगाल 1600 सैली, 1200 राणी र। जना याडीर वात सांभळताणी, हा गुरु करताणी, आज जब तक सूर्या, जब तक चंदा, तब तक गोपीचंदा। आज गोपीचंदा छेनी, आज मीराबाई, जनाबाई, सखुबाई छेनी, याडीयो जागो, जागो, जागो। भाइयो, तम जागो। हा, जगायवाळ फक्त संतच, संतच तमने। दुसर कोई जगाय नी। मियाँ मरो, बीबी मरो, दी रोटी हलाल। हा, समाज हास को, समाज पिसा द को, समाज वावा कर को। हा, फक्त ई कळवळ आती वे, तो फक्त संतेन आवच, इतरी नाही। चलो। बाल बच्चा, एक मिनिट। बाल बच्चार क्यू याडी बापेन आवच, जो समाजेर क्यू फक्त संतेन आवच। ओळखो तम, संत म्हणजे दुसरे एक वाक्य कूचू म। ई नंदी रे, एक नंदी पाणीती काठ भरन जारी, अन एक संत र, ओनो परले काठे जायर, उ नाव आई, नावेम बेसगो, ओर सोबत जकोण दी चार छपचार बेसगे। अन दी चार छपचार बेसेर बाद में आजकाल जमाने में भारी साधु संतेर निंदा करणो, चेष्टा करणो, चगारी करणो। हा, भारीच। जना वो महाराज सोबत बेसगे आणि वो महाराज, महाराज लटा कशेन? महाराज बोलेनी। महाराज भगवा कपडा कशेन? महाराज बोलेनी। महाराज तू वाया किदो कोनी? महाराज बोलेनी। महाराज तोन बाल बच्चा छ कोनी? महाराज बोलेनी। बोलेनी, बोलेनी, जना वो छपचार काई इदे खिला ले मारेस महाराजेन। जागे लार मार दे तो लोई लवाण वेगो। लोई लवाण वेगो तो आई कळवळा भगवान ना हुई आकाशवाणी। आणि वो महाराजेन कच संतेन, ए महाराज, तार अतरा निंदा बदी चेष्टा कररे छ, तो खिळाती मार दिने, लोई लवाण कर दिने, हा, तो अब म हानू करू छु, ई नाव पलटाताणी एने बुडा नाकू छु, मार नाकू छु। आपण काई केवाडरा? काई केवाडरा? मार नाक। बरोबर? प्रत्युत्तर हानू केवाड। पण संतेर वाक्य आऊ छेनी। जना वो भगवान कच काय, ए भगवान, येंदेन वलटो नाव डुबाडन मारे पेक्षा येंदेर विचार बदला। येंदेर विचार बदला। येंदेर शुद्ध विचार द, ई संतेर मालिक। मेरे भाइयों, करतानी। हमारे सुमन भाई बालासाहेब पवार, ओरे सामुती बापूना 101 रुपयारो बापूना प्रेमेती सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। ए सामाळो बाई भिया, ए दूड मादिरी काया। मग का केलं तू? भजलो हरीरो नाम, जे आपणासी डावे, ते इतरासी सांगावे, सहान करुनी सोडावे सकल जना। भाइयो, हाव मेरे भाइयो, मारो अनुभव कूचू, नामेम काई शक्ती छ, नामेम काई ताकद छ। गुरुवरे प्रेमदास बापू ई घराणो नामेर आधारेती तमार समाजेम भररो छ। नाच नकलेर तमाशा ते कोनी। हा, आपण कचानी बाप दादा केलार, कुणसी बात हुई तो 11 वर्ष हरो फवरा रचकच। जवानीरो, जोडेरो, सत्तारो, ज्ञानेरो, पच वला जावच, पच वला जावच। पण ये घराणेन तिसर बात के जाऊं छु तमने मा। हा, जना, अरे तार समाजेर माई, जो ब्रह्मा, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, आर्ट, कामर्स, सायन्स, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तीन वाते पर जग चालरो छ। जो कळत न कळत तार बंजारा समाजेम तीन घराणा देणगीर छ, आशीर्वादेर छ, अन तीनीर तीन काम छ। तीनीर तीन काम। जना म गुलबर्गा सामू गो, जना मन एक चिठ्ठी लखन दिने हो। बापू, ई पृथ्वी निर्माण हुई, जनाती तारो बंजारा समाज आहे छ। पछे बंजारा समाजेर माई प्रेमदास महाराजेर आंग कवि कोण? जना म ओंदेन को, तम मार पेक्षा वडील छो, तमने अनुभव भी है, तम को। जना ओरेन केला, बापू, हम प्रेमदास महाराज से दूसरो कवि लाभे कोनी। पहलो कवि तार बंजारा समाजेम वो। मेरे भाइयो, जना मन एक बात कही, बापू, जना हम सेवालाल महाराजेर घराणेर विचार, और बंजारार विचार किदे, हम सर्व किदे। सेवालाल महाराजेर घराणेम देणगी छ, एक श्रद्धास्थान, म्हणजे ब्रह्मा, विष्णु, महेश, तीन तीन बात। हा, वो घराणेम जना जगदंबा याडी अमृत घुटी दिनी, वो घराणेम सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव बापू। तार बंजारा समाजेम एक मातो टेकेन लागा। वो घरेन काढ नाको तम बाजू। दूसरो घर देखो, छेनी। दूसरो घर, तारो बंजारा।